जादा वादा न बोला, आप काल तीन लोग दरेगाम बोलना है था। ओरे सारू आप जरा को बोलतानी हमारे कार्यक्रमेन विराम देवा छा। वक्रतुंड शिवकुमार गणपती गजानना, प्रथम वंदना थोर तुला रे दयाघना। ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्था, अनाथाच्या नाथा तू जणू। गोपाल कृष्ण भगवान की जय। जगदंबा देवी की जय। पंढरीनाथ भगवान की जय। गजानंद महाराज की जय। जगद्गुरु सेवालाल महाराज की। बाळलेख ब्रह्मचारी रामराव महाराज की जय। गुरुदेव प्रेम सिंह महाराज की जय। आज के आनंद। जय सगळती जवालानुची। वाजा ताळे नमेती, सेवालालेन दिनी भगती। याडी गोरूमाकेरागी गिरो। आदि महाशक्ती हाक मारे छ, बाटी माटी खादे कोणती काय कोतम। खरे ना? तो आदि महाशक्ती का हाक मारे छ तो चराचरेर माय वास करेवाळ चैतन्य छ। कोनी काई? करतानी ओन हाक मारणू लागत रे। आपण केरे चाडेर वागेवाळी। कोनी काई? आणि एखादी भसडको वागे बेसन आता हो जाय तो। कोनी? तो ऊ वागेवाळ कोनी। सासूम वागेवाळ, जेठेम वागेवाळ, देवरेम वागेवाळ, बोलीन वागेवाळ, ऊ वागेवाळ, ऊ वागेवाळ। वो आदि महाशक्ती हाक मारे छ, वर्ष आपण गाडी चालली, गाडी जर। सेवालाल रे आली। कारण का भीमा नायकेन गोळी दिली। कोनी काई? खरं केर छ? हा। जशी जागा द्यायची काय? काय? येन बसा। हा। देखा, देखा। हा, हमारे श्री सेवा साई गणेश मंडळ इंदुरे सामुती 51 रुपया देणगी जमा तरी धन्यवाद। मन कसे दे रे ते भाई? हा। कारण केर छ, कि ई जो आदिमाया शक्ती जेन केरे छा, ई आदिमाया शक्ती कजको सेवालाल महाराजेन जन्मेन लाई। लाई, लाई। कारण का भीमा नायकेन आपण सुनील केताणी होता। हा। भीमा नायकेन गोळी झुलाई। हा। कोनी काई? हा। गोळी दिनी, हा। पण साती देवी भळन आई, भळन। आई। पण साती देवी वेताणी एक गोळी कवडी रच रे। हा, जाण की रे। नी रे बा। हा। गोळी कवडी रच, गोळी बळच मेले काई मोठो असते। कोनी काई? हा। करताणी वो गोळी बणाई, वो याडी धर्मणी वो गोळी पचाई। हा। करताणी सेवा भाया जन्मेन आयो, जन्मेन। आयो। करुणाती शब्देर माई वो आदिमाया शक्तीन हाक मार दिने। हा। अबे गणपती गणरायान हाक मारताणी आंगेर कार्यान सुरुवात करा, सुरुवात। गणपती मोरया, मंगल मूर्ती आजो आजो रा। ए गणपती मोरया, मंगल मूर्ती आजो आजो रे। गणपती मोरया, मंगल मूर्ती आजो आजो रे। गणपती मोरया, मंगल मूर्ती आजो आजो रे। कारण केतो गणपतीन हाक मारेर छ, हा। पण काई केरे छा, बाळ बनाई, हा। मेलेरो। मेलेरो। हा। पण विचार करन देता होळी रीतीनी ही वात नक्कीच। नक्कीच। कोनी काई? पण बाळ बनाई म्हणजे एक पुतळा बनाई। पण रात्री मेलानी भी काई? पार्वती। एक पुतळा बळवत्रा मेल निकळो रे काई? हा, बराबर। हा? कारण ये भजने बद्दल, हा। हरिभक्त पारायण हमारो भांजो, हमारो मार्गदर्शक अमर मंगेश पवार, इंदुरे सावली आदि और साथोसाथ देवकाबाई अमर पवार, निवृत्ती अमर पवार, सोपान अमर पवार, सोनाबाई निवृत्ती पवार, ए सेरे सामुती एकूण 51 रुपया देणगी देवास्ते धन्यवाद। कारण का, हा। जेन पार्वती केरे छा, हा। ओरो रूप कोणसो रूप? कारण का, हा। ऊ जेन आपण पार्वती काचा जेन जगदंबा केरे छा, हा। ऊ एक धरती मातारो अवतार, धरती मातारो। अवतार। करताणी बोला आपण केरे छा मेलेर बनाई, मेलेर। बनाई। कारण का यूट्यूब चालू छ काई को? हा। मेलेर म्हणजे पार्वतीर मेल छेनी, हा। ऊ अवतारच धरती मातारो। हा। करताणी ये धुड़ेरो पुतळा बनाई, हा। आणि वन संजीवनी मंत्र देताणी जीवतो बनाई, जीवतो। बनाई। सजीव करताणी वन रक्षक बनाई, रक्षक। बनाई। कारण ये भजने बद्दल हमारे ज्येष्ठ बंधु हरिभक्त पारायण भारत दाऊजी राठोड, ये हमारे भिया सामुती सुद्धा 21 रुपया देणगी देवास्ते तरी धन्यवाद। गणपती। वा, वा। माता पितान जन्म दिले तो तेन जल्दी आदो रे। हा, हा। करण केर छ, पेलो प्रथम का करेल छ? तू बुद्धिरो दाता छ, तू गणपती छ। करतानी ओन हाक मारे, ओन हाक। पछ मनक्या जन्मेर माई आछा करण ये भजने बदल हमारे चिरंजीव बाला, हाँ, देवीदास बाबू राठोड, ये हमारे RDO studio channel रो संचालक केन हरकत छे। हाँ, ओरे सामुती 21 रुपया देणगी दे मावतरी धन्यवाद। कारण का? जेन आपण गणपती केरे छा, विचार करन देखा आपण गणपती कत छ? कत छ? हो। रोमे रोमे मा कोनी, तार मारे माई भगवान छ, भगवान। आणि न्याय नीती करेवाळो ऊज छ, ऊज। कारण का एक जागा हकीकत वेगी। कसे? बाप र, हा, अन दी बेटा न एक बेटी, तीन बाल बच्चा र। हा। तीन बाल बच्चा अन बाप काई को, काई दनेर बाद निधन वेवाळो। हा। बाप बाजे पड़गो, बापरेन केलागो, तम बेटा वादे लढाई मारियो केलागो। हा भाई। हा? हा भाई। तम लढाई मारियो केलागो, म तमार हिस्सो छ जको म बाउंटे पर लखन दे जाऊं, लखन। जाऊं छू। जना मात्र ऊ लख दिनो बाउंटे रुपया सही, कसे हिशोबेती कीधो। हा। एक हिस्से माईती केलागो खेतारी छ जको तीनी भाई लेलो। हा। अन वरकन र 19 बळद। 19 बळद। 19 बळद। हा। एर माईती केलागो, बळदे माईती केलागो, आदे केलागो मोटेन। हा। अन चौथो हिस्सो नानक्यान। हा। अन पाचवा हिस्सो छोरीन, पाचवा हिस्सो। असे हिशोबेती केलागो तम बेटा पाळो, कोई लढाई मत मारो, लढाई मत। अनु केदे ताणी तो ओर प्राण चलो गो, प्राण जो छोड़ दिनो। हा। पण काई दनेर बाद ओर कार्यक्रम करेर बाद मात्र बाल बच्चा। हा। अब दोई वेळ छ केलागो, आपण वाटणी करलेर छ करताई, वाटणी करे सारू भेजगे, वाटणी करे सारू। आ वाटणी करेन भेजगे। हा। पण अब वो तो वाटणी कसे करेरो? हा। खाली बळदे। खाली बळदे। खेतेर तो हिशोब पडो बरोबरच, हा। पण बळदेर हिशोब पडो, हा। तो 19 बळद छ। हा, भाई। अब 19 बळदे माईती मोटेन आदे दे, आदे। अब आदे देरो तो आपण ए तांडेर नायक कारभारी विचार कीदे। हा। भा केलागो आदे बळद देर छ, हा। तो आपणे कन केलागो एक आगाऊ छ। हा। तो येन एकेन वेच नाका केलागो। हा। आठ आठ छ, नऊ नऊ कर नाका, नऊ नऊ। कर नाका। जना वरण केला, हमार बाप लखन देगोच केलागो, वेचेर बिचेर नो माईती चकड़ा भी पाड़े छे, चकड़ा भी पाड़े रे। अब वो कुका हिशोबेती जोड झाला। अब सारी दाडा नसाब कीदे। हा भाई। पण नसाबीन काई नसाब वेनी, नसाब। देख्या भा केलागो, लारे दाडा रात भर सोगे, हा। और वजी परबाती नसाब भेजगो, नसाब। भेजगो। अब परबाती नसाब भेजगो तो ना परबाती वजी भेजगे, हा। वजी ऊज हकीकत आहे ना। हा भाई। मात्र एक असो पवन्यारो शेतकरी, हा। आपणो सुनील पकड। हा। वरकन एकच बळद रे, हा। ऊ लेताणी अब एवढी पोट्यार हाटेन चलो जाओ। चलो जाओ। आ पोट्यार हाटेन जाओ, वर पतो लागो, आता आयो, अब मार भेलो इथे भा केलागो, तो जसे, हा। चहा पाणी कर लेनो, आपण हाटेन चले जाओ। हा। आयो तो आता नसाब बेटो। हा। जरा उरेन पूछो, काय वात र केलागो? काय छे? काय वात, काय छे भा केलागो? काले तीच केलागो नसाब। हा। पण ई नसाब काई जल्दी वेरो कोनी, जल्दी वेरो। काई वागो केला, काई छे केलागो, मंगू महाराजेरो बाप केलागो, चतुर नायक मरगो छ। हा। अन वर केलागो, बाल बच्चा छ दी केलागो, वो काई को हिस्सो मांगरे छ, वर माई केलागो, एक बळद आगाऊ वेगो छ, आगाऊ। वेगो। अरे रे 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 केलागो, मारो चतुर नाना आचो मनक्या तो बडा केलागो, हर हमेश मन आचो देखतो तो केलागो। आर काई हरकत छे भा केलागो, हनु वेरो छेनी केलागो, तमेन 19 जमरो कोनी नी, मारो बळद दे नाको केलागो, 20र भरती कर दो, भरती। अब 20र भरती कर नाके, 10 मोटेन दे नाके। हा भाई। अब चौथो हिस्सो नानक्यान देर छ। हा भाई। तो चौथो हिस्सो को तो कतरा वेगे? पाच बळद नानक्यान चलेगे, नानक्यान। चलेगे। अन पाचवा हिस्सो छोरीन देर छ, छोरीन। अब छोरीन देर तो पाचवा हिसाब कतरा आवच बघ। 20 माईती 4, 45। हा। पच वो माईती चार बळद छोडीन चले गे, एक बळगो, एक। अब केवढी नी घेतो होत झालो। अब मोटेरो निपटाणा के, तो ये दोई भाई माई छोरी मा छोरा मा लफडा आवगो, लफडा। पच वो माईती काई किदे? छोरीन चार देना के, न येन पाच देना के। हा। एक रेगो, हा। येरी ले लेन चलो, येरी ले लेन। ऊ गणपती, ऊ। गणपती। हा, भेळो मात्र मिटायो कोनी। हा। जो मनक्यारो मिटाये सारू ई गणपती छ मात्र गणपती कुण सो छ? हा। वर विचार करा, वर विचार। अरे, अब ई गणपती तो 11 दनेरो कोनी। हा। ऊ गणपती वेगळो, ई गणपती छ जको, हा। काई को कचू? हा, वे। दाडी परभाती सांज नेमेर आरती, हा। सेवा ते ती ओके कररे छ। हा। अन 11वे दन ये गणपती असे उडी माररे छ। हा, नाली पडरे। अन्याय कररे छ, अन्याय। अरे, करतानी भगवान एकलो छ रे। हा, वे। ऊ मिटाये वाळो छ, हा। ऊ रोमे रोमे वसे वाळो वसे। हा। कारण के ते संसारेर माया छ, संसार तोन मन छोडे वाळो छेनी रे। संसार आपणेन सुखी वाटरो छ, पण ये आपला दुःख केनी छे, केनी द। कारण भजन कच, संसार सेरो आसरो छ, तेरी मायरो तेरी सासरो छ। अरे संसार सेरो आसरो छ, तेरी मायरो तेरी सासरो छ। ए, संसार सेरो आसरो छ, तेरी मायरो तेरी सासरो छ। आहा, संसार सेरो आसरो छ, तेरी मायरो तेरी सासरो छ। ए, वळा ताणी नाय तेरी पती सारो देवा। ए सासरे नांद पण मायरे जीवा। जोई वेरी जना गुण्या गिरी सरोजा देवी। अरे संसार सेरो आसरो केनी मायरो केनी। कारण संसार सेरो आसरो छ। हा, आणि केनी मायरो केनी सासरो छ रे। हा, पण सासरो केन रे? केन रे भाई? तोन छ काई? हा, छेनी, सासरो बी तो संतेन छ, संतेन। संसारेर माई संतेन गमेनी, संतेन। करतानी केर छ, मनक्यार जीवनेर माई आयचा। ई जो मनक्यारो जन्म मळो छ, साधू संत केमेले छ, चारी खाणी चारी वाणी। हा, बे। लक्ष 84, हा। जीव येऊनी। हा। आणि जन्म आले ती तुके प्राणी, मृत्यू पावती। जन्मेन आय जको जावा छागलावो। पण काईतरी येर माई उद्धार करा, उद्धार। अरे संत पुंगडी मार मारन चले गे। पण आपण मातेम लानी, मातेमा। कारण मनक्यारो जन्म मळो छ का, अब काय आजेरच वात। काय? अब मारो छोरा। हा। आओ, अब हम तो ये ताई का मस्त बेटे वेरे दोई मा बेटा। हा। बाबा कला को सेवा ते खरी छ। हा। पण म एक नानकीस वाते भारी विचार करो कला। बापू तार छोरानो जोडे छे। मको बेटा काई वेगो छ? हा। काई छेनी, नानक्या सो छ, 12-13 वर्ष। हा बे। काई वेगो छ? हा। बाबा कला को फळ आपण कला को अननस लाव छ। हा बे। हा? हा। ओते ती काई का को, संत्रा फिंत्रा से घालून ज्यूस बना नाकच कला। हा। मिसने ती ज्यूस बन जाव छ। हा। पण ज्यूसेर फळ का बणेनी, फळ का? बणेनी। अब ज्यूसेर फळ कु बणिये? हा? ज्यूसेर फळ कु बणिये? फळेरो ज्यूस बन जाव छ। मग तर्क लगान दिटो। हा। छोरा हनु कु कच बा मको। विचार करन दिटो। हा। जना मन कळी वात। हा। कोनी मको ज्यूसेरो फळ बणत, फळ। बणत। और अर्थ काढणो लागत, काढणो। लागत। कारण के संसार सेरो, अरे संसार सेरो आसरो, केनी मायरो, केनी सासरो। संसारी संसार मायरेर नाही। संतेन संसार सासरेर नाही। ओ भगवान तो मन पोसरो, केनी मायरो, केनी सासरो। संसार सेरो आसरो, केनी मायरो, केनी सासरो। करतानी उपोषण वेगळोच बेटो छो। हा बा। पण आपण आपण विचार करानी, हा। आपण कसो कररे छा। हा। मपणो। हा। कारण संत केल ना, आपण मनेरो काई छेनी, लको लको मान। नको अभिमान। आणि सोडी मिथुपण, तोची सुखी। मनक्या मायरो मपणो निकळ जाय लागो, तो सुखच सुख, सुखच। पण आपणे मायरो मपणो निकळरो कोनी, निकळरो। म छू तो जग छ केर वाटे लागो रे। हा। कोनी काई मनक्यार जन्मेर माई आछा, म छू के पेक्षा आपण छा केणो लागे, आपण छा केणो। पण असो वेगो कोनी। हा। कारण का, हा। ये अबे हमारो अमर बोलो, आपण सुनील बोलो, हा। का बा लाडकी भेनेरो मुख्यमंत्रीरो कलागो, हा। लाडकी भेने वेगी छ। हा। आणि आजच वो तारबाई रन केला। काय? कलागो उजी लाडका भाऊ निकळत किती कलागो? हा। मग उजी लाडका भाऊ काय नाही तो? हा। कोनी कलागो लाडका भाऊ निकळत किती कलागो, लाडका भाऊ भरणार नाही कलागो तू। काय भरेल? थांब। मरेल को, हा। तू काय वेळी या वाते करेची मको? हा। म लाडका भाऊ फार्म कशेन भरू? हा। तू मुख्यमंत्री कोणची? भेन। लाडकी भेन। हा। पण म लाडका भाऊ भरना को, हा। म कोण वेला मको? तू भाई। मै मुख्यमंत्रीरो भाई, पण आपण दोई कोण? आपण दोई। मत म कोण मार सारोज रे, तर सारोज। कारण संसार हरी नाम मुखेर माई। माऊली जाणे तोर काई केरो, जाणे मायरो बेली। संसार छेनी आसरो, जाणे मायरो बेली। ए, चार वारी देखो जी, देखो जी वेना। वाह भाई वाह। ज्ञानेश्वर मुक्ता वजी रे भेना। ओ भेना काई वजी भरणी सासरी मायरो केरी। संसार तेरो आदरो सासरी मायरो केरी। करतानी चार भाई रे, हा। विठ्ठल पंत, हा। आणि रुक्मिणी, हा, दोईवेन बालबच्चा सारू जीवदान देना के। वरे सारू केर छे रे बालबच्चानी याडी बापेर आसरो चावतो, आसरो। काईतरी वेला कर करन, कर करन ज्ञानेश्वर महाराज एक सत्य वेतो करतानी 16 वर्षेर माई ज्ञानेश्वरी छापो, ज्ञानेश्वरी। हाल्यान वेद बोलायो, वेद। अब एवढी आपण संतेर माई देखा संत सेवालाल महाराज। गराशान वगम बोलायो, वगम। चिंगऱ्यार चिंगरी बनायो। मोरे सारू लबाडी बोलो। आपण का तर लबाडी न बोलणो। कोनी काय? अब ये छोरा रुपया आपोआप कोणसी तरी संकट आव जाय, होते ती धासन पोटी आन घुस जाव बा। मन पोलीस वाला ढूंढ कोनी। अब वो आचे भले परी आपत आती वे तो ओर सारू लबाड बोलेन काय हरकत छे? पण मोरे सारू सेवा भाया लबाडी बोलो, लबाडी। पण आपण काय करे साहेब? अरे बाप रे, आज तो घरे अब तो मार घरे म घुसाळलो छु। आणि अटकळ्याची फोन कर देरो छु। मन काय द्यायची का मग पतो काढू तुझी? हा? अरे लोभी वेगे, लोभी। ओरे सारू मनक्यार जन्मेर माई आयचा आपण लोभ मारेन चाय, मारेन। कारण भजन कसं, याडीन मार रे बापेन बेटा मार रे। मारे बीरा मार ग मारेनी। मारताणी विघ्न दबावनी रे, याडीन मार रे बापेन बेटा मार रे। मारे बीरा मार ग मारेनी। ओ विघ्नेन दूर दबावनी रे। मारे बिना, मारे बिना। हा, हा। करतानी मारे बिना मार्ग छेनी रे। याडी बापेन मारणू लागे, मारणू। लोभ हे बाप, आशा हे आई। ये दोईन मारे बिना आपण आंग भक्तीम जावानी, भक्तीमा। करतानी या जीवनेर माई आयचा वंदून मारणू लागत, मारणू। पण मनक्या जन्मेर माई आयचा निर्व्यसनी मनक्या कनाई न रेणू, कनाई न। मनक्यान व्यसन रेणू, व्यसन। खरवाच युट्यूबेच। हा। मनक्यान व्यसने बिना पर्याय छे, पर्याय काय नो? मनक्यान व्यसन चाये चाये। या व्यसने तो गौराजी। करतानी केस जते लगू कळो कोनी, ओते लगू पुंडलिक मारो कोनी, मारो। आपण काचा मारो, लातेती मारो। बापेन ओवडी तो बेटो, बापेन एवडी तो बेटो। पण कळो कोनी ओत लगू मारो कोनी, मारो। आणि कळेर बाद मात्र लोभेन न आशान मारो, आणि याडी बापेर सेवा किदो, सेवा। करन भजन कच, छ काई मालम रे, छ काई मालम। याडी बाप तारे सारू किदे काई। कारण हनू केर वाच, कारण का लोभ आणि आशा मारणू लागत, आणि याडी बापेर सेवा करणू लागत, करणू। पुंडलिक सेवा किदो करतानी आज लोक कलेर उपरे हात मेलदेन हुबो, हुबो। आणि सेवा भाया सेवा किदो 11 वर्षेर माई बापेर लकडी हातेर माई लिदो करतानी आज ओर नाम रेगो, नाम। कोनी काय पुंडू? तो ओरे सारू तार नाम काई छ? पुंडलिकच छ। तो वो पुंडलिकेमा न तारेमा फरक छ, फरक। करतानी केर छ, छ काई मालम। करण केर छ का? का एक नाथ महाराज को, नाथ महाराज। काय को? कोनी काय? चिंचाच्या पानावरी बांधिले देऊळ। कोनी काय? एक आमलीर पाने पर देवळ बांधे के लागो। पछ ऊ केन मालम छ देवळ बांधे, याडी आणि बापेन, याडी आणि बापेन। करतानी मनक्या जन्मेर माई आयचा, याडी बाप कद को माता पिता केवळ काशी, तेणे न जावे तीर्थाशी। करतानी याडी बाप जते लगू रच नी, ओते लगू आपण कती जायेर गरज छेनी, आणि कती कती देखाचा, तो भजन्या भारीच बकर कच। याडी बापेर सेवा वोच करेनी, वोच। आणि जो मनक्या सेवा करेनी, वो मनक्या केणोई कोनी, केणोई। करतानी केर छ भी जीवन मळो छ, जीवन अनमोल छ। आपण भगवान कद को तन मन दिशावळ छ, सुनील केतानी होता आपणे। भगवान कत छ, भगवान छ, म्हणतोनी नवनीता। हा, तैसे घ्या नंतर. वाया व्यर्थ कथा, साडी मार्ग उपज मंथन करणू लागत, मंथन करणू लागत। जना भगवान मळत सुनील, भगवान आचो भलो मळेनी। कारण का विचार करून देखा, दूध काढायचं आपण दूध। दूध छ, पण दुधेर माई काई तो थरी दिसावत काय? दिसायनी। ओन तपाना कोण लागत, जना ओर थरी वच। ओर माई दर्शक जामण घालणू लागत, जना ओर धनी वच। आणि ओन हालाणू लागत, जना ओर लुणी निकळत। लुणी लोणी काढेर बाद वो लोणी धोन तपाव जना ओर घी वच घी। अब तो दूध छ पण मार्ग कतरा छ। अन शेवटी घी बणच जो भगवान छ रे, पण भगवान सूक्ष्म रूपेर माई छ। भगवान आपणेर माई न रो तो आपण कत जायेवाळे ते, आपण कसे रेवाळे ते? कारण संत के, काळाची ओढी पडेल बा जेव्हा। सोडविना तेव्हा। माय बाप कजू काळेर ओढी जर पडगी, तो तार मार काही चालेवाळो छेनी। जत लगू ई जीवन छ, दो दिन की चांदनी यही अंधेरी रात। ये दी दिनेर जीवनेर माई काहीतरी आचो काम करला आणि आपण आता आपणे कार्यक्रमेन विराम दा। जय पुकारू सेवालालेरो रे। जय पुकारू मोतीवाळेरो रे, मन भरोसो। आगमन जरूरी महाराज। थोरा राम राया थोरातिया। सारे माना में जोरे जोरे आए। गोपाल कृष्ण भगवान की जय। गजानंद महाराज की जय। भारत भूमी माता की जय। बोलता बोलता चळ पडे कजू, बोले बोले माई काही वेळो आपलो शब्द चलो बोलिये तो बुद्धीर सो दोष। आणि काही आची कृपा ई तो कोई मार गणपती रायार कृपा। अतरा बोलतानी मारे कार्यक्रमेन विराम दूचू। आप।